बन चले राम रघुराई, संग में है सीता माई। राजा जनक की जाई, राजा जनक की जाई। बन चले जंगल आ गए हन, तो कुटिया उटिया के लेवा मैं व्यवस्था करत हंव, तुमन आराम करा। हाँ, ले लक्ष्मण भाई, कुटिया उटिया के व्यवस्था करा, थोड़ा महूँ आराम कर लेत हंव। ले भैया, ये तो कुटिया बन गए हे, मैं जात हंव नरवा, मछरी, कोतरी, डंड़ैया, कांदा वांदा लेके आत हंव। हाँ भाई, ले चल, ठीक है, ले लाबे, हम जात हन। सुन ना भैया, नेंगना दे ना, जंगल डहर जात हन तो लगही। हाँ, ये ले ना भाई, देख के खाबे, 14 साल गई ले, ये रत करना है, यूज करना है। हाँ, ये दे, अब मछरी वछरी ले आए हंव, जात हंव, मठा में रंधवा। हाँ भैया। का आगे भाई? आगे लक्ष्मण भाई, मछली लेके। हाँ, हाँ। हाँ। जा तोर भौजी ल दे दे। का हो लक्ष्मण? ये दे मछरी कोतरी लाए हंव। एला मही अउ दही में चरचर ले रांधिहा। हाँ, बने बामी कन हवय, बामी बामी। हाँ, हाँ। हाँ। भैया। का भाई? भैया, ये ले मेंगना ल धर, भौजी झन देखय। हाँ भाई, हाँ, हाँ। हाँ। चल, ठीक है, बहुत कन बाज गे। ओ दे अब्बड़ जी, ये तो अब्बड़ कन हिरन आथे, जावन जी लेके। हाँ, लेके आथे ना सीता। हाँ, अरे भाई, वो कहाँ जाबे? हाँ। लक्ष्मण, लक्ष्मण, लक्ष्मण। लक्ष्मण भैया। का होगे भौजी? जावत देख के अइहा। हाँ, जावत। जावन जी लक्ष्मण, तोर भैया विपत में हवय, जावत देख के आहा। हाँ, लेवा जात हंव, एक खींचत हंव, पार झन करिहा। हाँ। भिक्षा दे माँ, माँ, भीख मांगत हंव माँ। अरे परा। भौजी। जावन थोड़ा अपन भैया ल देख के आहा। तो भैया तो कति गए हे, वो इधर होही भैया हा। तो जावन तो थोड़ा देख के आहा। झाड़ आने आने बोलथे। कैसे घुसरत हे वो? अरे, अरे, ओती नहीं घुसरना रे। अरे।